राम राम संगवारी हो, जय जोहार। स्वागत है आप मन के आज के कोनो ब्लॉग में। संगवारी हो, अभी मैं बिहने बिहने ले ब्लॉग के शुरुआत करत हूँ। अब अभी मैं बनात हूँ संगवारी हो खाना, तो चलो आप मन ला दिखात हूँ कि आज मैं का सब्जी बनात हूँ। तो आज मैं बनात हूँ संगवारी हो बरबट्टी आलू के सब्जी। तो इति बर पूरा सब्जी ला सुधार के रख डरे हूँ। इति बर प्याज, लहसुन, मेथी, टमाटर वमाटर सब ला सुधार के रख डरे हूँ। और इति बर मैं अभी चढ़ा हूँ भात। तो चलो संगवारी हो, अभी मैं सब्जी ला बनाए के चालू करत हूँ, आप मन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, इति बर बन गे बरबट्टी आलू के सब्जी, ये देख सकत हो। अब इति बर रोटी भी बन गे संगवारी हो, भात भी बन गे। अभी के खाना तो बन गे संगवारी हो, बाकी काम बचे हे, पोछा झाड़ू ये सब अभी बचे हे। तो चलो संगवारी हो, जल्दी से मैं बाकी काम ला कर लेता हूँ, फिर नहा खा के आप मन से मिलबो। आप मन ब्लॉग में बने रहो। कैसे करत है? तो संगवारी हो, अभी हमन ह नया पर्दा लगा है गा बाबा। सिराग आ गे। कैसे गा? का गा? अरे दे मेर बोर्ड हे गा, तेकर सेती पाइप नहीं लगत। अरे पर्दा हे रे। गए। तो संगवारी हो, एती बर लग गे नया पर्दा हो, एकदम मस्त दिखत हे। हाथ दे, हाथ दे, भिड़े लगाए बर। हाँ। मैं ही बता। ये बता। ऐसे लगाते कितना लगाइस। ठीक है। हाँ, मस्त दिखत हे। एक उड़ात हे हाथ। अब ये है ना, पूरा देख हाथ घिल्लत ले करवाए, अब घिल्लत हे कहाँ? घिल्लत ले थोड़ी ना, त नापा का दे मेर ले कर रहे, से ऊपर ले, ये मेर ले। हाँ। है, और हाँ। किच बस तो नीचे घिल्लत हे दे। चल, नहन दे बाबू। मस्त दिखत हे। एक कनो मुड़वा देबे। हाँ जी। ओ वाला दे दे, वो मुड़वाए बर अभी ना। हाँ, तहने ला निकाल देबे। तो संगवारी हो, अभी हमन आ हन छत में। कैसे करत हते है? अगर हाँ, घाम घाम में हमर छत के हाल बेहाल है संगवारी हो, अभी तो तो मतलब अभी उतना अच्छा दिखत रहे, पूरा हाथ फुले फुले देख। हाँ, पूरा सुखा सुखा गे हे बहुत अकन पौधा मन ह। तो अभी एकर मन के जतन पानी करत हन। अब अभी मोंगरा फूल के ना, मोंगरा फूल कथों, मोंगरा। मोंगर फूल। मोंगरा। एकर पूरा ना पत्ता मन झर गे हे। नया दांत। तऊ कटिंग करत हन ना, नया नया आही ना। अउ ये का हे, ये कैसे हो गे? कदे? कदे? सुखा गे। डहलिया, डहलिया रे। डहलिया रे, सुखा गे। अरे, दसमत मन तो मस्त हरा हरा दिखत, लेकिन एक ठन का पत्ता में ठिकाना नहीं है अभी। सब कैसे हो गया अभी? एमा तो अब्बड़ कीरा थे। ए साल अब्बड़ पानी गिरे हे ना, तेकर सेती पूरा हाल बेहाल हो गे छत के। अब सब पानी ज्यादा हो गे रहिस तेकर से, हाँ? जतन पानी करना है। एक ठो फूल फूले रे, दसमत फूल। एती गुलाब मन के हाल ला देखो, यहाँ दे। सुखा सुखा गे, मन लगा पूरा निकाल, मन नहीं होय अब। कोई मतलब के नहीं है। कुछ कुछ मन ठीक है। चल, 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 जल्दी सब में भीड़ से। घाम में चघाए है। आज एकदम ज्यादा घाम नहीं है, 3 बजे तक कत्ते घाम रही, अभी घाम में ठिकाना नहीं है। यहाँ दे मिर्ची। अउ एती बर देखो संग अच्छा अच्छा गुलाब मन पूरा खराब हो गे, अब्बड़ पानी पूरा सुखा गे ना, पूरा खराब हो गे। ए मन ना ज्यादा पानी भी नहीं सहे ना ज्यादा। नहीं, सही जे, लेकिन इधर एकदम टाइम ले पानी गिर गे ना पूरा, बहुत दिन ले, है नहीं? नहीं तो एको बार एको ठन गुलाब हमर खराब नहीं होय, इधर बहुत सारा गुलाब पेड़, कितना पुराना पुराना गुलाब पेड़ मन भी खराब हो गे, देखो। ये कई सारा अभी नया नया फिर से पौधा लाके लगाए लगही, छोटे छोटे गुलाब, इतना अच्छा अच्छा गुलाब के पौधा खराब हो। देख ना, अरे तुलसी मन इतना, बाप रे, पूरा सब गमला में पूरा इतना बड़े बड़े हो, ये मन। ये देख ना, फूल के पौधा मन ह नहीं दिखत हे, इही मन ह दिखत ज्यादा ज्यादा, तक निकाले कहाँ गे? वहाँ देख, अतना कन निकाले हुआ। अहू में लखन। तीन ठन। पूरा हाथ के ठो खाली हो गया, मतलब। वो देखो, खाली हो गया। यहाँ दे, यहाँ दे, पूरा। ठिकाना नहीं रे दादा। अउ कदे, अउ कदे हे? ए मन तो ठीक हे, 10 मिनट में। अब एती बर ये छिपकली डरपोकनिन ला देखो, छिपकली अभी चेत बोरी लिख देथे। करिया करिया छिपकली डर्रा भाग। भारी डर्राथे छिपकली ले। छिपकली डरपोक हे। ले, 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 देख, ओदे जो बोरा म माटी रही, तेही म रही छिपकली, दू तीन ठन एती भागिस। अउ दू तीन बार झझक गे, अब एकर मोला बुलाथा नहीं करे की। कोन कोन कोई छिपकली डर्राय के चीज हे का? कोन कोन डर्राथे छिपकली, बताओ। मतलब नी डर्रांव के हिम्मत करथों ना, बोल देखथों, घुरघुरा जाथों, मैं करा लागथों। छिपकली डर्राथे का, बताओ। तो देख सकत हो संगवारी हो, कैसे अस्त व्यस्त पूरा पड़े हे। बहुत सेवा जतन लागथे पेड़ पौधा के, भारी सेवा जतन करे लागथे तब होथे झाक, है नी। देख ना, अब्बड़ दिन ले पानी हे, सो अब्बड़ दिन ले गिरिस हे, त कब के हमन ह एमन ला सब ला ये करबो करबो कहात रहेन। हाँ, फिर करन, फिर पानी, फिर सोचन करबो कि फिर पानी गिर जाए, फिर थोड़ा सा करन, लेकिन पानी गिर जाए, इसने छूट गे रहिस हे। अउ पानी गिरथे ना, ते पूरा काई रच जे रथे, जाने वाला हा, छोटे छोटे पेड़ पौधा जाग जे रथे एमन में, अपने च अपन कचरा। तेकर सेती हमन नी करत रहे हन, नींदत रहेन गा, नींदत। छत के देखो कैसे पूरा हाल बेहाल हो गए एकदम। अभी जतनबो तहने त इसने साफ सुथरा होई मस्त। त नहीं हो, काबर जतन के रखबे त का, जतन पानी जरूरी हे, जतनबे त बढ़िया दिखथे। देख सकत हो संगवारी हो, बनिहारिन ल मैं 10 रुपये रोजी में लगाए हूँ। अउ 10 अउ दूहूँ चाय पिए बर कहात हे, मतलब 20 दूहूँ ना, चाय समोसा खाए हे। 50 दे देते, मेरे पैसा ले के दी, मैं 50 दूँ। चल ना बे जल्दी बाहर। तो तेने मोला लेके ना होती, मैं कैसे कैसे बहाऊँ भाई, मैं हटाऊँ, बहाना नहीं है, मतलब लेके तब मैं बाहर चल। ले दे, ठीक ला पूरा तिरिया देथंव, चल। फुल एती सफाई अभियान चालू हे। ये देखो, एती लाला भी आए। कैसे हो लाला, ते काला खड़ हो रहा था? मच्छी ला। अभी जान छिपकली में देख के रही। लाला घलोक भिड़े हे। हाँ, मन से। अउ 10 वाली बनिहारिन, 10 रुपया, अउ एक 10 अउ। ये काय करत हे, तेरा वाला ना? मैं खड़े खड़े देखत हूँ कि कन। हाँ, अतका कन कचरा सकेल रहे नहीं आधे। आधे बोरा में भरा हे। कोन कोन ला भुर्री तापना हे? हाँ, हाँ, कोन कोन ला भुर्री तापना हे संगवारी हो, आज भुर्री ताप एक नहीं होता हे। देला भुर्री बारबो। अउ तुलसी ल अलग रख डरे, ओला ठंडा करबो। चाची पीछे छिपकली। अउ देखो, हाँ दे, सुबह शाम हो गए। आधा काम ल लाला निपटा ना लाला। पूरा सफाई अभी, अतका सफाई अभियान अतका पहुँचे। पूरा गमला मन अस्त व्यस्त हो गए, पूरा रखाई, लेकिन पूरा साफ हो गए। अउ एकर बनी पक गे लगत हे आज के, है ना? चल बे, 10 उपराहा दूँ नाश्ता पानी बर, बोले था, चल, कुछ नहीं। 10, 10 कतना हो गया, कतना हो गया, अब ठीक है, बार लेके अब 10 हो गए। अब मोला भी खिला दो। 10 चाय पानी बर, 10 नाश्ता पानी बर, अउ का कहे? ओ देख मनु, वो लाइट जल के, मैं केहूँ ना आज जलही कि। हमार लाइट जल। ऐसे झोला धर के गिन रहा। तो सब्जी लाने ला भेजे रहिस का, तो झोला धर के काय कहना नहीं? ये देख ना, का बनाबे देख ले। कैसे नहीं दिखत। जड़जुड़हा देख ना। सेमी खाया जाएगा, जड़जुड़हा तब तक, कब तक? मैं नहीं बहिने, हाँ, तो मोला नहीं लागत होही, बता दो। ते घर में हस ना, तोला तो पता नहीं चले, बाहर निकल के देख। तो भिंडी भी भून सकथस, अउ गोभी भी बना सकथस, सेमी भी। मटर आगे मनो। लाने से? नहीं लाने, लानो का? लानो? भाई, अभी वो के परत ले जाए, कल सुबह जाते हैं। मटर है, गाजर है, गाजर के हलवा बनावे का मन? मस्त लाल लाल गाजर आए है, लाओ बनावे। अभी मत ला, कल जाबे आप के परत, तू फोन लगा पूछते, फोन लगा के नहीं पूछते। ठीक ठीक सब्जी लाने में नहीं। अब एती बर आही ना, लेकिन अभी महंगा है। ये अपने पसंद करना नहीं है, खाली परवल। ये अच्छा लगता नहीं बोला? परवल? परवल, सूखा परवल अच्छा लगता है। अच्छा। मोला वो हद तक पसंद नहीं है। प्याज भाजी। खाऊं भाई। प्याज भाजी। देख ले का बनाबे ते। भिंडी बनाहूं। भिंडी। तो संगवारी हो, एती हमन अब खाना नहीं बनाही, मैं ला दे भैया सब्जी, अउ पूरा छत के बहरई बटरी हो गए, छत ह तभी अउ बचेच हे, काली सुबह फिर भिड़बे। धुर्रा धुर्रा हो गए ना मन, फिर एक परत में नहा डरे। अभी फिर नहा डरे करा, धुर्रा धुर्रा लागत रही, ठंडा में भी अउ नहा डरे। करा पानी गरम करके ठंडा। कतका ठंडा रिस पानी, आप मन के डहार कतका ठंडा पड़त संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। हाँ, हमर मन डहान तो अलकरहस ठंडा पड़त, का बताओ, हाथ देखना कैसे। मतलब घर में अब तक नहीं लागत है, वो घर ले बाहर निकलबे ना। हाँ, हाँ, सही बात। घर से बाहर बहुत ज्यादा है और घर अंदर पता नहीं चलता। दलदल सिवनी में तो बड़ा ठंडा रहते हैं। त धनिया पत्ती नहीं है ना, सिरा गे ओकर पास, धनिया नहीं है। यहाँ बिचारी सबो ला बेचे बर मारा, साग बेचैया कस मढ़ा डरिस, भाग भाग। ले चल बेचे के चालू कर दे, कतका रुपया किलो लगाबे बता। 100 रुपया। हाँ, 100 रुपया। 200 किलो? हाँ, ठीक है। सोच ले। और प्याज भाजी 300। हाँ। तो सही में अभी महंगा महंगा चलत, आप मन के डहार नवा नवा सब्जी अभी आए, तेकर मन के रेट कैसे का है बताओ संगवारी हो, महंगा। एला ना 10 रुपये में। फ्री करे हो, फ्री में देथे बेचारा राहुल मिर्चा धनिया। हमर मन डान साग ले बर जाबे त हमर घर डान के दुकान मन में धनिया मिर्ची फ्री। सब्जी लेबे। अउ आज धनिया नहीं, तेकर सेती बेचारा फ्री नहीं। अब फिर भेजबे त मैं नहीं जाऊँ। तो बढ़िया ले भिंडी फ्राई सब्जी खा के मन तृप्त हो गए संगवारी हो, मस्त बनाए रहिसे भिंडी फ्राई। अउ ते कैसे करत है? ये देख, किटकैट खात हूँ। हाँ, देख, खाना खाए के बाद में कुछ मीठा हो जाए कहाथे, है नहीं? क्या? मस्त लागथे। देखा। कल ये खा हूँ। किटकैट। तभी मोर जग ले एक दिन आदत पड़ी त ना, दुकान जाबे नहीं कुछ सामान लाए बर ते चॉकलेट लानबे ना। कर्रस कर्रस दबा दे। तू नहीं खास? खाऊँ ना।